दुधवा पियोली अचरा में मुहल कोली आज लेना के हुलेगा आज लेना के हुलेगा दुधवानी कमाई धोई के माई एगो मार सब का देबैले हा एगो मल्ला भाई के लगे चल जा कर ले कहे नैया पार करे खतरा ध्यान दी थोड़ा सा ध्यान दी शांति के दान पैसा देखे गुप्त राशि बबल भैया के तरफ से हमारा माय मंडल की तरफ से हार्दिक शुभकामना हार्दिक बधाई भगवान कल्याण करते रहे मंगलमय के दिन होते रहे आंगन के सुहाग दूरा के भाग चमकदल की भैया जी बड़ा सुंदर बात कहने की चटकीला बाबू लोग भले कितनो बिटराइल बिन घर के कहीं गाम न होला लोग भले कितनो बिटराइल बिन घर के कहीं गाम न होला कोनो दिशा चाहे कोनो जगहिया होके बिन छतरी के छाव न होला लमहर पात भले नदिया के बिन पानी के कहीं नाम न होला पत्नी की मिले चाहे सोना के सिंहासन बिन पति के कहीं ठाम न होला तार के तुम बढ़ जाई लेकिन भारी ओकरा से छाम न होला और दुष्टन के कितनो समझो चटकीला बाबू लेकिन हरि के ओकरा लगे लगाव न होला एगोरी बात गुरुजी कही है कि जे पक्कर बकर बोलेला जबान बुरा है दुनिया में जे पक्कर बकर बोलेला जबान बुरा है दुनिया में अब्बर पर जे भाजल लठी पहलवान बुरा है दुनिया में तन गई जे बात बात पर उसान बुरा है दुनिया में मतलब खती जे करेला उतान बुरा है दुनिया में राम परवेश भाई नमक खा के जोड़ कैलस नमक हरामी गद्दार बुरा है दुनिया में खोल दी बतियमता कुछ भी बोलते हम खोलम तो साक्षात धके खोले हां ए चकोट हम ना ले जब सोचली आय ता फाड़ दे ध्यान दी होबुआ हां हंगरी धई के चलवली रहिया के राह बतौली नहीं के हो देखावले निकबाओ ही माई कहता हाँ ये भकोच हाँ भकोचन जंत्र केकरा के कहल बा रुक जा तारा बात के तो रही पर काट कट तनी बबुआ जी हां जना घर के गार्जियन ढीला रहेला हां ओकर थुनी टाइट करेला हां महाराज
तो का करबो रामपुरी भाई तारा में दोष नहीं खे जैसे रवन खइबो सन के मन होई आ जैसे पानी पीबो सन के पानी निकली जानतर भोकोजन के करे के कहल गइल बा भगवान शिव के 21 गो नाम हो ओकरा के 14वां नाम भोकोजन ना प्रवाची शब्द में कमल दल लोचन कहल गइल बा कहे के लूर सीख कि भोकोजन कहल जाय कि कमल दल लोचन कहल जाय सुनला हो टीवी जानो अरे का ओकरा बाद हनुमान जी लंका में चल गए नहीं अच्छा से भेंट हो गइल बा बड़ी सुंदर गाना मिलो हो सब रुको बबुआ हम तो चाहते रे भाई कि तू केने कूद के भागता जेने भागो ने चले आ तन सुख होम लादे तनी उन से फेरत रहो हैं जब हनुमान जी जम्भू मालिक के मौत दे दिले बनी आ जब वो भगवानिया में सरकार छिप के बैठल बने तब तक ले अक्षय कुमार 4 गो दूत के संगे पहुंचल बा देखो गाना के काट के कइल जाला तो जब पहुंचल बा बड़ा सुंदर भाव में बबुआ जी आ देखिए अक्षय कुमार का कहता कि दोनों तपस्विन के फेरा में पड़ के हे बनरा के मनवा बहकल बा चुपटा बड़ा मैंने अक्षय कुमार को होता कि दोनों तपस्विन के फेरा में पड़ के हे बनरा के मनवा बहकल बा मार दिहल से जम्भू मालिक तब से मन कर सहकल बा दोनों तपस्विन के फेरा में पड़ के बनरा के मनवा बहकल बा जब संवाद चलो तर भाई सुंदर कांड के तो तनी विधवत चलावत कि तनी लोग जाने कि हो संवाद में का ताकत होला चलावा छुट्टा फिर ही तरह के देता नहीं छक्का मारे चाहे चौका चाहे रन आउट हो जा महाराज 2020 के बाद धक धक मारे ना तो बोल होगा हटी दोसर प्लेयर खेले आई झूठे लोग सीट छकले बनी ये गीतवा कवरी भाव में महाभारत से द्रौपदी ले करले रहली बड़ा सुंदर भाव में बड़ी सुंदर भाव में बबुआ जी बड़ी अच्छा लाग रहे तो सुत पुतवा के फेरा में पड़ के होई अनहर के बेटवा कोइलो से घाती कुल में अपना कोइलो से घाती कुल में अपना तब से मन कर सहकलबा के घातक हो कुलनाशक ऐसन बेटा ना हो पुत कुपुत तब धन संचय पुत सुपुत तब धन संचय बेटा हो खेले के एकरा से कुपात्र बेटा ना हो अरे कोइलो से घात वो कुल में जब से अरे तब से मैं नया कर बहकलबा दोनों तपस्विन के फेरा में पड़ के हरा के बेटवा हम तो चाहते नहीं कि संगीत गाओ हम खुश होते तार विधवता के गोल लगे छोड़ा एगो बड़ा बढ़िया चटकीला कल है मन सब गए नहीं नैया पर चढ़ गए नहीं तो कहने के बाबू गीता जाने ला ना जाने ले रामायण जाने ला तो ना जाने ले मार सब जो भेवड़ा में होकले तो लड़को क्लास के मार से पवले के जाने ला तो तार पूरा जिंदगी खत्म बा अपने मेहरारू के बड़ा बड़ाई बतियोलर ले खलिया एकरा के कहले कि प्रेजेंट ऑफ माइंड भेजे न बुद्धि के कमाल का होला तले दो चार जने चल गेलो इनका घरे सलाह लेबे खतरा ई कहिया दो चार जने चल गेलो तो समितिया लोग को बैठक में बैठा दे तर देखा कर हंसी कितना आवता आ कहले कि सुनो लगे हमार घरवाली डबल में ही हो बाप रे बाप बड़ पढ़ल लिखल भी बड़ी पढ़ ले बिया तबे न मौज पा रहा होता रे बड़ी पढ़ ले बिया समितिया लोग कहल कि तो कर से कुछ इंग्लिश में सिखवाबो ना तो कहले कि बैठा अरे महाराज चौकटो को भी पिए पास रुक जा रुक बैठो
बैठा ही जब बैठल लगी अक्षय कुमार के संवाद अभी कर्जा बाबा लगा चढ़ावे जाता थे बैठल लगी आ घरवा में गइले तो कहले कि सुनो सुना तारा से जा कह के हेलो डार्लिंग हेलो डार्लिंग हाजी सुनती हो हो तो कहियो कि तीज रेडी हाँ मैंने चाय तैयार बा बा बुझाई तो नहीं कहतन तो कुछ भी समझे जे कि ब्यास बोलो तो कोनो नालायक ने खे बोलो हाँ ए लेखा बोलो हाँ पद से बोलो हाँ अब देखी सरकार संगठियल में आके फंस गइल अभी चाय तैयारी नहीं खबल तले टराई ले तरह के का हो हाँ हेलो डार्लिंग हेलो डार्लिंग सुनती हो जैसे कह तरे टीज रेडी तले चूल्हिया बुत गए अब लगली फूक तले टीज रेडी अब भोर पर गए तो फिर कह तरे कि हेलो डार्लिंग हाजी सुनती हो अब टीज रेडी तो चूल्ही में झोंका गइल बा कह तरे कि टीडी रेडी सुनती हो वो चटकीला के लगा हसल कुली बात को अरे चौकटी सुनती हो तो टिड़ी इस बात ना कह के तब ये अच्छा लल कर ले बाते भाई ये मामला गड़बड़ होता है आई जा छे घटा की काहे तू चढ़ गइल पेड़ के ऊपर सारा चौकट बनो सुंदर के संवाद में अच्छा है हनुमान के संवाद में और नहीं चलता तेरा कितना ना टॉनिक भर दिन की तार माथा हमरे को जाइए अब अक्षय कुमार कहता कि काहे तू चढ़ गइल पेड़ के ऊपर सारा ठो बोलो तो बीच में तू कहता हे बानर तो जल्दी पेड़ से उतर सारा तो आप कहले कि कहाँ सब अइल खोजा तारा केकर घर तब के कर हो नौकर अब हनुमान जी कहनी कि राम जी के दूत खोजी रावण के घर अयोध्या नगर अब अक्षय कुमार कहता ठठा के हंसता कि जान गई के कर तू हो नौकर जेकरा नारी के हमर पिता लैले हर ये सुने के था है जेकरा नारी के हमर पिता लैले हो सरकार भैया हमारे तरफ से गलती नहीं क्षमा चाहे हम खिसिए हो मत हम पर तो हनुमान जी करी तो चोर वड़ के बतियावे लगल ई तो चोर वड़ के बतियावे लगल एकर हेतना हिम्मत अब हनुमान जी कहनी कि जे पंचवटी में लिहले नकल कतार ओ राम के दूत हई जे पंचवटी में तेरा फुआ सुपने खा के नाक कटल है तेजस से बोली हो संवाद किया के का होता और चलो हमने के चलते चलते कहां पहुंचे के बा 51 जगह पर अष्टजाम के पूर्णावती भइल बा भैया तो मंगले के गीत कोनो न कोनो होखे के चाही कि शुभ बीते तो आओ भाई इंतजार करम तेरा कथा प्रसंग के क्या बोलते रह लेकिन हमरा तरफ से ताहरा पर एगो कर्जा लगाया जाता हार सुनी ना विनय बाबा देखला टीवी ऊपर रही देखो तन टाइम भाई ओए चौकट पटरी लोकल 46 होता 51 होते होते 52 में बंद कर दो राम परेश भाई तेरे को 500 रुपया दे हमरा तरफ से भी मिठाई खाए चली हो गोपालगंज चंपारण के लड़ाई बाकी देखिए चटकीला लड़ा तेरे के 2000 लड़ा खातिर तैयार होता है चलो एक गाना के शीर्षक बोलते ने हां सुनी ना कहानी रउआ लोग ज्ञानी बानी लिखल बा हर पुराण के कहानी एक कथवा में से एक लाइन टकसा दी हो
रउआ लोग ज्ञानी बानी। एक समय राजा दक्ष प्रजापति जी बैठी आसन मारी। अरे दुई गो ललनवा एगो बाया बैठे एगो दाया निज पधारे। जैसे आगे बोल दियो खाली एक लाइन तरह के विद्वान जान जान कि तू मैनेज में दू गोला लौटा कि फाइनल लौटा। एकरा आगे का होता दक्ष प्रजापति दोनों लड़कन के का कहते रहे समय बड़ा कम भैया और समय के इंतजार में भी 4 मिनट समय हुआ। आ कनी कि मौसम में चली हो हाई लड़का देखा एगो कंपोज करते नहीं बड़ा विनय बाबा हमरे के कुछ एकरा के अलग तरीके से गोले बनी। एकरा के लयदारी कहल जाला कि करला पन जाब दिल्ली रोवे पुक्का फार का। ये लयदारी के तनी खोज करी है तीसरा लहर कोरोना कैल बा। अरे केहू न सुनत बा गरीब के गुहार के। तब देखही में देह कर सोनावा तनी दूर रहया कर कोरोना। टच मी तनी का तो तैला तारीख के जवाब दे दो। उधर सटना नहीं है डोंट टच मी कि करला पन्ना जाब दिल्ली रोवे पुक्का फार का। न सुनत बा गरीब के गुहार के। देखही में देह कर सोनावा लयना लयना ये कोरोना के जवाब दे दी खाली तब न कलाकारी कहल जाई। देखही में देह कर सोनावा तनी दूर रहय कर तारा खबर है तने का फिर बा 2 मिनट में औरी कहत नहीं लाद तनी तू धो केतना धोता रे तारा के गोड़ लगे बोल भाई हो कुछ कहियो मत भाई तर से डरा गइल बनी हो डरा गनी हो डरा गनी होई आ 2 मिनट में चलते चलते कहे के बा धरती भइले ला अरे भोला पूछा तने गौरा रानी कलाकारी के मतलब है कि जौन मौसम चलेला वो मौसम में लास्ट में तू लगी कुछ बोले के चाहे कि फागुन हो तो फागुनी आ चैत हो तो चैता आ चैती हो तो चैती। धरती भइला लाल धरती हो धरती भइला लाल भोला पूछो तने गौरा रानी कैसन गोदी ले लूलाल। अच्छा लगत कि नहीं चाहे हमको अच्छा लगे कैसन गोदले लूलाल। बाप के ना पता तुमको भइले धरती भइले लाल भोला पूछो तने गौरा बोल दी सच्चे दरबार की जय। अंत में हमने तो कुछ रोमांचक